तू तू कहीं जादू गोटाए कथा तोते केते माड़ मारी तोते केते दुख जंत्रणा देछे तो सहित मो मनीष भलिया व्यवहार करे कहीं जानिचु कहीं जानिल कहीं तो सबुदिन दूरे तो पाखर सबुदिन अलग बाबाए हाथ जोड़ुची मत क्षमा करदे मत क्षमा करदे भगवान को प्रार्थना करुचे आर जन्म तो कल मु तो पुओ हे जन्मे ना स्वामी ना आपण भूल मागुनी मु आपण स्त्री है आपण सेवा करबा मो कर्तव्य चलतु आपण को किसी खाइबा दे दिए बाप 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 तोरे अवस्था एमती केमती है बहुत दुख लगुच विक्रम बहुत दुख लगुच अरे मो परा तो दुखरे दुखी और तो खुशी रे मो खुशी विक्रम मु ते कही ना आज नहले काली मु तो प्रतिशोध नेबी बोली अरे आज से समय आसी जाइए मु तो सब प्रतिशोध नेबी अरे काल प्रलय से दिन तू मो स्वामी ठारे परास्त ही चली जाइथिलु ना आज मो स्वामी दुर्बल हो गले बोली आसी एठारे तू बल देखाउछु अबे सारी हराम जाती लज्जा लगुनी तो मो सामने जवाब दो आ तो केमिति साहस लाबे सला कालो प्रलय साथी रे तू आखि मिसई आखि रे देखे तू मते जवाब दो देखबो देखबो तुलसी तो स्वामी को अवस्था करी तो निज आखिर देखा ताहले देख तुलसी तो स्वामी केमिति अवस्था
ଦେଖିଲୁ ତୁଳସୀ ଏବେ ତ କଣ କହିବୁ ହଁ ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ଯାହା ଦୁର୍ବ୍ୟବସ୍ଥା କରିବାର ଅଛି ମୋ ସହିତ କରନ୍ତୁ ସେନାପତି ବାବୁ ଦୋଷ ମୁଁ କରିଛି ନିଜକୁ ଯେମିତି ମାରୁଛି ତୋତେ ବାଡ଼ାଇଲି ବୋଲି ତୋ ସ୍ତ୍ରୀକୁ ବାଧିଲା ହେଲେ ତୁ ଘୁଞ୍ଚି ଯା ତୋ ସ୍ତ୍ରୀକୁ ଟିକେ ବାଟେଇବି ତୁ ଦେଖିବୁ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟା ମରିଯିବ ବିକ୍ରମ ତୋର ମନେ ଅଛି ନା ସେଇଦିନ ଯୋଉଦିନ ରାଜକୁମାରୀ ଅବନ୍ତିକାକୁ ମୁଁ ଭଲ ପାଇ ବସିଥିଲି ଆରେ ତୁ ମୋ ଭଲ ପାଇବାଟାକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଛିଣ୍ଡେଇ ଦେଲୁ ସେଇଦିନ ଠାରୁ ମୁଁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ନେଇଥିଲି ବିକ୍ରମ ପଡ଼ିଆ ସିଂହକୁ ମୁଁ କେମିତି ପ୍ରତିଶୋଧ ଦେବି ଆଉ ସେଇଦିନ ଆଜି ପହଞ୍ଚିଛି ଏ କାଳ ପ୍ରଳୟ ତମର ଏମିତି ଅବସ୍ଥା କରିବ ଯେ ତ ଚୌଦିଗଟା ସବୁଦିନ ପାଇଁ ଅନ୍ଧକାର ହେଇଯିବ ଆପଣ ଯାହା କରିବେ ମୁଁ ସେଇଥିରେ ରାଜି କୁହନ୍ତୁ ବାବୁ ମତେ କଣ କରିବାକୁ ହବ କୁହନ୍ତୁ ଠିକ ଅଛି ବିକ୍ରମ ମୋର ଗୋଟେ ସର୍ତ୍ତ ଅଛି ଆଉ ତୁ ସେ ସର୍ତ୍ତରେ ରାଜି ହେଇଗଲୁ ବାସ୍ ଛାଡ଼ିଦେଲେ ଆଉ ରାଜି ନ ହଉ ତୁ ଜାଣିଛୁ ନା ବିକ୍ରମ ଏ କାଳ ପ୍ରଳୟଟା କଣ କରିପାରେ କହ ତୁମ ସର୍ତ୍ତରେ ରାଜି କି ନାହିଁ ତମ ସର୍ତ୍ତରେ ମୁଁ ରାଜି ବାବୁ ବସ୍ ଶୁଣ ବିକ୍ରମ ଆଜି ଦିନ ଠାରୁ এই চন্দনগড় রাজ্য ছাড়ি তো চালিଯିব বিক্রম কহ তুম সত্যরে রাজি কি নাই বিক্রম সেনাপতি বাবু এ বিক্রম রাজি বাবু রাজি चलो हे सेनापति बाबू देखु केते बड़ लोक केते भद्र लोक केते शिक्षित लोक केते उच्च लोक देखु जीवन मार देबे हो करते पागली हो करते कुआड़ चल जाऊ नहीं तू कुआड़ चल जाऊ विक्रम मो दिन स्वप्न ते एमती स्वप्न देखी जे ते गोटे राज रास्तार बड़ भिखारी सजे दे प्रतिश्रुति देली तो शरीर राज पोशाक ए तुलसी विक्रम ठारू से राज पोशाकटा खड़ी मो हस्तरे समर्पण करिबू नहले से कहे ना
মরিব এ সেনাপতি বাবু আমার তো রাজ্য নেই গল বাস শেষরে ମୋ ସ୍ୱାମୀର ଇଜ୍ଜତଟା ବି ନିଲାମ କରିଦେଲା ଆଉ ଶେଷରେ ମୋ ଇଚ୍ଛା ବି ପୂରଣ ହେଇଗଲା ଖୋଲୁଥିଲା ସେ ଏବେ ଖୋଲି ଦେଲେ तुलसी तुलसी